जोहार जम्मा संगी बगारिन। फिन जोक मेन्ता एरोत। रामेश उराँव दौ, लोहाड़ी यशोधर दौ, पुतबीरी अंजू रीना दौ, पुतबीरी और पंछी दौ, पुतबीरी जमोरिन। यशोदा बआ हेलरकी रई, लोहाड़ी मला पुतबीरी बअनर, मानिम लोहाड़ी नाम 2 बजे ता बआ ओंगदत है मला। ईद नाम है कि पुतबीरी। बिमला कुमारी दौ पुतबीरी और दिलीप उराँव दौ पुतबीरी, प्रदीप उराँव जोहार। जूली कुमारी दौ पुतबीरी। और गुचा नाम संगी बगारो, एकासे का चेतला टॉपिक तिंका रहचकन संगी बगारो, पहें जो नलख से तो मल बना ओंगिया, पहें फिर भी जे नम्है JSSC CGL नू रई अन्नेम बेसे जे नम्है इम्पोर्टेंट मेन्ता मना सकी, अबड़ा मेन्ता नाम ओन्दरकदम संगी बगारो, नम्है मझी और नाम अदिन एरोत है मला। सरोज उराँव दौ पुतबीरी। तो गुचा संगी बगारो, इन्ना ता नाम ओरे नन्दत। सुषमा कुमारी दौ पुतबीरी और शांति तिर्की दौ पुतबीरी जमोरी। तो गुचा इन्ना मोनिका तिर्की गुड इवनिंग। इन्ना 2 मिनट के अंदर नुम नीम 20 जना अंड़सकर केरकर जमोर है मला। तो एन्ने बअदन का डेली डेली चाँड़े अंड़सा कला है मला। तिग्गा लोग दौ पुतबीरी, अटिल आयुष दौ पुतबीरी, गुचा जमोरिन जोहार दौ पुतबीरी। और नाम ओरे नन्दत संगी बगारो इन्ना ता मेन्ता, जे कि ईद भी मतलब जे नम्है CGL रई, अइते कुनम होचका रई। तो रमनी दौ पुतबीरी, तिग्गा जोहार, मनोहर दौ पुतबीरी, सुषमा टुप्पो दौ पुतबीरी। और गुचा नाम इन्ना ता ओरे नन्दत संगी बगारो नम्है मेन्ता है मला। एकासे का इबड़ा हुरमी वीडियो गा एन डालचकन चिकरदन संगी बगारो है मला। पहें निमा गे लाइव बचना नू जोक दौ लग्गी है मला, अदी चड्डे भी एन लाइव डेली लोन्तादन। नम्है ये यूट्यूब चैनल या 1000 प्लस वीडियो डालचका रई संगी बगारो है मला। 1000 प्लस वीडियो डालचका रई तो नीम एन्देर नना अबड़ा वीडियो नीम अक्कुन निम्है जे एक बीड़ना ढेरे बग्गे चलने वाला रई संगी बगारो है मला। तो एन्देर नना सकदर नीम आ वीडियोन स्टार्ट ननर की भी कम से कम एन अगर केरमे केरमे बाहर कदन ला आ वीडियोन स्पीड ननर की नीम एरा अदिन मेना कम से कम है मला, मेना स्पीड नना नना मेना, ताकि मेद्दो नू कुँड़ुख़ नू नम्है 100 नू 100 नीम ओन्द्रा ओंगोर है मला। तो गुचा इन्ना ता ओरे नन्दत संगी बगारो मेन्ता। पहला नंबर नम्है मेन्ता मनो कालो संगी बगारो, पहला नंबर इन्ना ता मेन्ता, कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई। कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे। ऑप्शन रई अहलाद तिर्की, आर्चर, फिर जॉन मिंज, फिर सामुएल रंका। तो कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही एन्देर नामे मनो कालो संगी बगारो, अदिन कमेंट नू निमा गे तेंगना रई, तेंगा। कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे। 1 गही A बलगे एरा हेलरकदन, जम्मुर कमेंट ननके संगी बगारो। हाँ, और एन्नेम जोक जोक कत्था अधिक पैत नू नीम कमेंट नन्ते रअके, जैसे कि यशोदा कच्छप एकासे ननर की अहलाद तिर्की 1949 ईस्वी चान नू। मानिम तो नम्है कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई संगी बगारो। तो इदी ही मानिम नम्है उतारा मनो कालो संगी बगारो, अहलाद तिर्की मनो कालो है मला। एका ईस्वी चान नू, तो 1949 ईस्वी चान नू टूड़ियस है मला। मानिम अकय दव जम्मुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई संगी बगारो है मला। जमुर गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव। तो कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़के रई, तो इदिन टूड़का रअदस संगी बगरो, अहलाद तिर्कीस टूड़का रअदस। महावीर उराँव, दव पुतबेरी। हाँ, और अहलाद तिर्कीस गही एड़पा एकसन रई, तो लोहरदगा जिला ता सेरेंगहातु पद्दा नू रई, है मला। मानिम अन्नेम गुचा संगी बगरो, मुन्दा एरदत, दूसरा नंबर, कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिके, कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिके, ऑप्शन रई व्याकरण, नाटक, उपन्यास, डंडी। दूसरा नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके, कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिके, व्याकरण, नाटक, उपन्यास, डंडी। तो दूसरा गही नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। यशोदा कच्छप कत्था एन बआ हेलरकी रई और दूसरा गही जमुर गही एरा हेलरकदन ए उतारा बरआ हेलरकी रई। तो जमुर उतारा ननके संगी बगरो, कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिके अदिन तेंगना रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एन्दरा मनो कालो, तो मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना जमुर, चाड़े चाड़े व्याकरण, रमेश उराँवस गही व्याकरण, महावीर उराँवस गही ए बरआ लगी। तो मानिम इदी गही उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, ए मनो कालो है मला। कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिकी, तो कुँड़ुख़ सहिया पुथी व्याकरण हिकी। व्याकरण नाम कुँड़ुख़ नू एन्दरा बअदत, तो कत्थाइन बअदत है मला। जे कि यशोदा कच्छप कमेंट नंजकी रहचा, तो इदिन एन्दरा बअदत, तो कत्थाइन बअदत। एन्ने हूँ कत्था मनी चिई, एन्ने हूँ मेन्ता मनी चिई संगी बगरो, का कत्थाइन गही माने एन्दरा मनी। ऑप्शन चिचो व्याकरण, एन्ने ननर की चिओ, अबकी अख़ना मनो है मला, कत्थाइन गही माने नम्है व्याकरण मनी। अन्नेम एरोत गुचा तीसरा नंबर एरोत संगी बगरो, तीसरा नंबर, कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बीड़रा। कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बीड़रा। 1990, 1949, 2010, 2013। अगर एका संगी बगर अक्कुन जता नू दौ कुना वीडियो ईरकनर होते होले इदी गही उतारा अक्कुन मंजा केरकी रहचा है मला। कुँड़ुख़ सहिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रकी रई। वीरेंद्र भगत 1949 ननर कादस, यशोदा कच्छप गही 1949 बरआ हेलरकी रई। तो अक्कुन ने एरा हेलरका रहचकर होते बढ़िया से वीडियो अबड़रा अख़ोर कालोर इदी, काहे कि इदी गही उतारा गा अक्कुन मंजा केरकी रहचा नम्है ओरे ता मेन्ता नू है मला। और जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, कुँड़ुख़ सहिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो अकय दौ दिलीप उराँव मानिम उतारा बरआ हेलरकी रई, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, ख मनो कालो, एका ईस्वी चान नू, 1949 ईस्वी चान नू। अब इदिन एरदत नाम सौकेट नू, कुँड़ुख़ सहिया पुथी ने टूड़की रई, तो अहलाद तिर्कीस टूड़कादस संगी बगरो, एका ईस्वी चान नू, तो 1949 ईस्वी चान नू, ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी संगी बगरो व्याकरण पुथी, कत्थायन पुथी हिकी, है मला। अहलाद तिर्कीस गही एड़पा एकसन रई, तो आस गही लोहरदगा जिला नू रई, सेरेंगहाती पद्दा नू रई। है मला, ई बग्गे नाम अक्कुन इया नुम अक्कत। अन्नेम एरदत संगी बगरो मुन्दा एरदत गुचा, चौथा नंबर गही नम्है एरदत, 4 नंबर नू, लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एका चान नू चिप्रा। लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एका चान नू चिप्रा। 1917, 1940, 2013। तब उतारा ननके संगी बगरो, लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एका चान नू चिप्रा, 1980, 1917, 1940, 2013। तो 1940 सी बरआ लगी एरा हेलरकदन जमुर गही। सुहांती कुमारी, गुड इवनिंग। और नाम अक्कुन 30 गो रअदत संगी बगर, और तीसो झनर लाइक भी ननके चिके नीम है मला। लाइक नना गे नीम मोधरदर कादर। जम्मोर एक बार लाइक ननके चिके। लाइक नन्ना नू एन्दरा हूँ अन्ने मल काली संगी बगरो, एकासे फेसबुक नू लाइक नन्ना होले एकासे मुरुख दव लग्गी है मला, कि बग्गे आलर गे पसंद लग्गी, अन्ने बेसेम लग्गी का ई नीम लाइक नन्दर होले, मतलब क्लास नमा गे दव लग्गा हेलरकी रई, आद समझ नू बरे है मला। तो 40 नंबर नम्है रई संगी बगरो, लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एका ईस्वी चान नू चिप्रा संगी बगरो, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो 1940 संगी बगरो, जेक नम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला, 1940 ईस्वी चान नू। अन्नेम इसन पाँचवा नंबर एरदत संगी बगरो, पाँचवा नंबर, लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिके। चौथा गही सी, मानिम चौथा गही सी मनो कालो। पाँचवा नंबर एरा, लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिकी। एन जम्मो वीडियो लाइक नन्दन सर, धैन बअदन दिलीप उराँव। लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एन्देर पुथी हिके, डंडी, कत्थडंडी, ख़ीरी, लीला। पाँचवा नंबर गही नम्है उतारा कमेंट नना संगी बगरो, लील खोरआ ख़ेख़ेल पुथी एन्देर पुथी हिके? यशोदा कच्छप मानिम उतारा नना हेरकी रई डंडी, और ओन्टा दव कमेंट भी नना हेरकी रई 2660। तो मानिम लील खोरा ख़ेख़ेल पुथी एन्देर पुथी हिकी, तो ईद हिकी संगी बगरो डंडी पुथी हिकी, है मला। कत्थडंडी नू कन्फ्यूजन अमके मना, ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद डंडी पुथी हिकी, और इया एवंदा गोटंग डंडी रई संगी बगरो, तो इया 2660 गो डंडी रई, है मला। एवंदा डंडी रई? 2660 गो। चले और ओन्टा हनी कमेंट ननके चिके संगी बगरो। आर्चर बआ लगी मानिम, इदिन ने टूड़की रई, तो इदिन डब्ल्यू जे आर्चर टूड़चकादस। और ओन्टा नीम कमेंट नना की तेंगके संगी बगरो, ईद एवंदा खंधा नू खटरका रई, ईद एवंदा खंधा नू खटरका रई संगी बगरो, अदिन हूँ कमेंट नना की तेंगकेम चिके, अब हुरमी तिंका दिन चिकर तो ईद एन्देर गे बाकी रओ, नीम इदिन भी तेंगा चिआ, ईद नम्है लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई, ईद एवंदा खंधा नू खटरका रई संगी बगरो, अदिन भी कमेंट नना की तेंगा चिआ। तो उतारा बरआ लगी एरा हेरकदन एन, यशोदा कच्छप गही एंड़ खंधा और सुषमा टोप्पो गही भी दू बरआ हेरकी रई और नेकी, हाँ, और पंछी गही भी मानिम उतारा बरआ लगी, ईद एवंदा खंधा नू खटरका रई, तो ईद एंड़ खंधा नू खटरका रई संगी बगरो, मतलब दू भाग नू खटरका रई, है मला। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, दो खंधा नू खटरका रई। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, छठा नंबर एरदत नाम, छठा नंबर एंड़ खंधा नू मानिम 6 नंबर नू रई, लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई। इदिग भी सॉकेट नू उतारा नीम चाँड़े नना चिआ, लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई। आर्चर साहेबस, डब्ल्यू जे आर्चर, ए ग्रिगनाड, दौले कुजूर। लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई, छठा नंबर रई, ने टूड़की रई। आर्चर, डब्ल्यू जे आर्चर, ए ग्रिगनाड, जे कि नाम अक्कुन ईरका चिकत संगी बगरो, है मला, ने टूड़चकी रई इदिन। डब्ल्यू जे आर्चर बरआ हेरकी रई, सुषमा टोप्पो, अब, और बिमला गही बरआ लगी डी। तो कम से कम नीम एकदा गही उतारा नन्दर अदी कम से कम हन्नी, जितरा हन्नी अंक रई अदिन भी टूड़ो चोर लेंगा बुझुरआ गे सेब्बा मनो, है मला। नहीं तो ख़ोख़ा नू उतारा बरई होले आद हूँ समझ चिल बरई कि हाँ आ नंबर गही उतारा हिकी। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकादस संगी बगरो डब्ल्यू जे आर्चरस, है मला, आर्चर साहेबस टूड़चकी रई, डब्ल्यू जे आर्चर साहेबस टूड़चकादस, है मला। तो अकय दव निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, ईद तो एन्ने भी मना लगी रिवीजन, जेकिन पहले भी, ओरेन भी बचकन चिकादन संगी बगरो, है मला। तो रिवीजन मना हेरकी लाइव नू निमा गे बचआ गे दव लग्गी, अदी चड्डे एन भी लाइव नू ले ओन्दरदन क्लास। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़चकी रई, तो डब्ल्यू जे आर्चरस टूड़चकादस। अन्नेम नाम सतवाँ नंबर भी ईरका चिकत संगी बगरो, कि लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई, कमेंट ननके। 1906, 2660, ऑप्शन रई 1906, 2260, 2661 और 2660। चंदा एक्का गही 2660 बरआ लगी। एरा संगी बगरो एन्ने ऑप्शन रन एरा की कभी जब एकासे गड़बड़ रनर कालर आलर, है मला। तो ऑप्शनन भी एरा नीम चारों यानी नाक गो ऑप्शन रई अबड़ा हुरमिन एरा और उसके बाद उतारा नना गे एन्ने हैबिट कमआ, आदत कमआ, है मला। होले तब नहीं तो लग्गी कि अख़ना बेसेम लग्गी और दूसरा नू टिक लग्गी कली, है मला। तो लील खोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई, ऑप्शन रई 1906, 2260, 2661, 2660। तो अकय दव 7 गे डी बरआ, डी। तो इया 2660 गोटंग डंडी रई, है मला, 2660 गो डंडी रई। अन्नेम एरदत संगी बगरो इसन आठवाँ नंबर गुचा एरदत, आठवाँ नंबर, आठवाँ नंबर नू नाम एरदत, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस ने तली संगी बगरो कमेंट ननके। 2660 मानिम उतारा मनो कालो। आठवाँ नंबर कमेंट ननके, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस। ऑप्शन रई एडमंड टोप्पो, दौले कुजूर, भिखराम भगत। आठवाँ नंबर, मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गे नामे। दन चंदा एक्का दौले कुजूर, सुषमा दौले कुजूर बरआ लगी, दौले कुजूर, यशोदा कच्छप दौले कुजूर, मानिम। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गे एन्देर नामे रई, तो इदी गही 8 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सी मनो कालो, है मला, मानिम उतारा एन्देर मनो कालो, सी मनो कालो, दौले कुजूर, है मला, मुन्ता पूँप झुम्पा पुथी टूड़ुस गही नामे दौले कुजूर मनो कालो, मानिम उतारा। ने टूड़ुस की रई तो दौले कुजूरस। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 9वाँ नंबर एरदत नाम एन्नेम, 9वाँ नंबर नम्है मेन्ता 8 गही C मानिम, 9वाँ नंबर एरदत, मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान नू बीड़रा। मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान नू बीड़रा। 1945, 1950, 1951, 1850। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, 1945, 1950, 1951, 1850। तो एका बीड़रा संगी बगरो, कमेंट ननके नीम। जे नम्है मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान बीड़रा, 1945, 1950, 1951, 1850। पंची गही बरआ लगी 1950, यशोदा गही भी 1950 रई एरा लगदन एन। लिटिल आयुष, अंजू गही भी B रई, सुहांती गही भी 1950 रई, चंदा एक्का 1950, मानिम एरा हेलरकदन एन। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका बरआ लगी, अदी चड्डे भी बअदन एन नंबर चिआ चिआ उतारा नन्ना रई, है मला। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद बीड़रा संगी बगरो 1950 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू, 1950 ईस्वी चान नू। सुषमा टोप्पो गही भी मानिम उतारा रई। अन्नेम एरदत नाम गुचा संगी बगरो एन्नेम, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके, व्याकरण, नाटक, कहानी, निबंध। 9 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, रमनी 8 गही C नना हेलरकी एरा हेलरकदन एन, 8 गही C मानिम। चले 10 नंबर नीम ननके, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी हिके, व्याकरण, नाटक, कहानी, निबंध। 10 गही उतारा निम्है बरआ लगी A era हेलरकदन एन, व्याकरण बरआ लगी 10 गही। तो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी एन्देर पुथी हिके, तो जमोर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इदिग नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो ईद हिके नम्है संगी बगरो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी एन्देर हिके, तो ईद व्याकरण पुथी हिके, है मला, एन्देर पुथी हिके, ईद व्याकरण पुथी हिके, जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, अकय दव संगी बगरो, जमोर गही मानिम उतारा बरचा, अकय दव, मुरुख दव निम्है बचना रई, है मला। अन्नेम एरदत गुचा, मुन्द एरदत संगी बगरो नम्है, मुन्ता मेन्ता एरदत। 11 नंबर नू रई नम्है, 11 नंबर नू रई, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे। बिहारी लकड़ा, महेश भगत, पेसी बेक, महाबीर उराँव। तो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे, ऑप्शन रई बिहारी लकड़ा, महेश भगत, पेसी बेक, महाबीर उराँव। मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो कमेंट नना। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे, बिहारी लकड़ा, महेश भगत, पेसी बेक, महाबीर उराँव। 11 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। जोक संगी बगर गही एरा हेलरकदन मानिम मुरुख दव टूड़ना बचना रई एरा हेलरकदन अक्कुन जता 11 गो नू, 11 गो नू हुरमी गही मेन्ता एकदम दव नंजकदर संगी बगरो, है मला। अक्कुन जता 11 गो मेन्ता बरआचकी रई, अइय्या नू एरा हेलरकदन हुरमी गही मानिम उतारा नीम नना हेलरकदर। तो मानिम मुरुख दव टूड़ना बचना रई अक्कुन जता एरा हेलरकदन एन, है मला। पेसी बेक 1978 ईस्वी चान नू बरआ लगी उतारा एरा हेलरकदन एन। और मानिम उतारा हूँ बरआ हेलरकी रई, है मला। तो नम्है कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी गही टूड़ुस ने हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो पेसी बेक, ने हिकी, पेसी बेक, बेक साहेबस हिकदस, है मला। ने टूड़चकी रई, तो पेसी बेक साहेबस टूड़चकादस। अन्ने 12 नंबर गही जोक आलर ईरकन की उतारा भी नंजकर रहचकर, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी बीड़रा, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी बीड़रा संगी बगरो, 1878, 1978, 1879, 1998। तो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी बीड़रा संगी बगरो, एका ईस्वी चान नू बीड़रा कमेंट ननके, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी बीड़रा, 1878, 1978, 1879 और 1998। इदी गही मानिम उतारा ननके। 1978, एकदम जामो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो कुँड़ुख़ कत्थ बिल्ली पुथी बीड़रा संगी बगरो नम्है 1978 ईस्वी चान नू बीड़रा, जेक निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1978 ईस्वी चान नू। मानिम अकय दव। अन्नेम एरदत संगी बगरो इसन एरा, एन्नेम नम्है रई इसन 13 नंबर रई संगी बगरो, आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई संगी बगरो। आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। ऑप्शन रई बिहारी तिर्की, बिहारी कुजूर, बिहारी लकड़ा, बिहारी तिग्गा। एरा संगी बगरो, इसन नाख गो आलर रअनर, जे नाखो आलर जुदम जुदम रअनर, है मला, जुदम जुदम आलर रअनर। हाँ, तो हाँ, यशोदा कच्छप और मनु उतारा ननर की एरा हेलरकदन, एरा इसन दुयोन इमेजिन नना की नीम याद नना ओंगदर, जे हनी नम्है आ पुथी दरा एका ईस्वी नू 1978 ईस्वी चान नू और खल्ली अयंग भी नम्है एका ईस्वी चान नू, तो 1978 ईस्वी चान नू, है मला। 13 नंबर नम्है रई, आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ुस गही नामे। ऑप्शन रई बिहारी तिर्की, बिहारी कुजूर, बिहारी लकड़ा और D रई बिहारी तिग्गा। अदी चलते बढ़िया से याद नन्ना मनो संगी बगरो, नी तो खाली एक बार ईरका रओर मला, होले एरर की कन्फ्यूजन मन्ना गही रई, है मला। अदी चलते तनी सुना नीम इदिन एन्नेम बअदन का रिवीजन, डेली रिवीजन नन्ते रआ। है मला, एकासे का नाम एरदत मला का इन्द्रा नू अम्मो निंदनर अदिन भी एरदत कि ओन्टा पतला कुना एप रात रई, लेकिन डेली डेली अम्मो निलना करने आ कठन बेका से उन्दुल दिना गड्डी नन्ते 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 ऐसी चिआ दिना, है मला, दू भाग नू खट्टे ची। अन्नेम मने ओन्टा प्रैक्टिस, जितना प्रैक्टिस ननोर उतना बढ़िया से अख़ोर, है मला। इया होले एन्द्रा हूँ कन्फ्यूजन मा मनोर। आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ुस गही एन्देर नामे, तो बिहारी लकड़ा, एन्नेम आराम से मुरुख से एब्बा मनो कालो होले, है मला। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरचा, और अक्कुन उतारा बरआ हूँ लगिया। खल्ली अयंग पुथी चिप्रा, खल्ली अयंग पुथी नम्है चिप्रा संगी बगरो एका ईस्वी चान नू कमेंट ना, 1978, 13 गही C, हाँ, 13 गही मानिम C मनो कालो, 14 गही उतारा ननके। खल्ली अयंग पुथी चिप्रा 1978, 1879, 1987, 1912। तब इदिग मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। खल्ली अयंग पुथी चिप्रा 1978, 1889, 79, फिर उसके बाद 1987, 1912। 14 गही A बरआ लगी एरा हेलरकदन एन, खल्ली अयंग पुथी। करत करत अभ्यास से जड़ मती हो सुजान। मानिम। जा बग्गे अभ्यास ननोर, ता बग्गे निम्है जाड़ी एन्देर मनो कालो, मजबूत मनो कालो, है मला। तो खल्ली अयंग पुथी चिप्रा एका ईस्वी चान नू, तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, है मला, एन्देर मनो कालो, A मनो कालो, 1978 ईस्वी चान नू, जे कि जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। और अन्नेम तेंगा चालो संगी बगरो, खल्ली अयंग एन्देर पुथी हिकी, तो खल्ली अयंग लीला, यानी नाटक पुथी हिकी संगी बगरो, है मला। और इदिन ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकादस नम्है इंद्रजीत साहेबस, है मला, इंद्रजीत उराँवस। ने टूड़चकी रई, तो इंद्रजीत उराँवस। ओ इसन मुन्दा नू मेन्ता नम्है कमचका रई एरा हेलरकदन। 15वाँ नंबर एरदत संगी बगरो, 15वाँ नंबर एरदत नाम, खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई। खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही नामे तेंगा इंद्रजीत उराँव, फिर इंद्रजीत तिग्गा, इंद्रजीत भगत, इंद्रजीत लकड़ा। तो इदिग मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। यशोदा कच्छप, लीला, इंद्रजीत उराँव बआ हेलरकी रई। तो खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही नामे तेंगना रई। इंद्रजीत उराँव जमुर गही बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। और ईद लीला पुथी हिकी संगी बगरो, लीला यानी नाटक पुथी हिकी, है मला। एका ईस्वी चान नू बिड़रकी रई, तो 1978 ईस्वी चान नू। और ने टूड़चकी रई संगी बगरो खल्ली अयंग, तो जमुर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, इंद्रजीत उराँवस, है मला। ने टूड़चकी रई, तो इंद्रजीत उराँवस टूड़चका रअदस, है मला, इंद्रजीत साहेबस। मानिम जमुर गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव। अन्नेम एरदत, 16 नंबर एरदत, 16 नंबर, 16 नंबर नम्है एरदत संगी बगरो, पुना खोर पुथी ने टूड़की रई। पुना खोर पुथी ने टूड़की रई। कमेंट ना, पीयूष लकड़ा, इंद्रजीत उराँव, नारायण उराँव, कर्मा उराँव। सुहांती बआ हेलरकी रई सवाल दवले मल एथरी। अच्छा, कोई बात मला, दवले सवाल मल एथरी, पहें नीम एन्देर ना, एंग्है सड्डन मेना की उतारा चिअना गही चिहुट नना, है मला। एंग्है सड्डन मेनर की पुना खोर पुथी ने टूड़की रई, पीयूष लकड़ास, इंद्रजीत उराँव, नारायण उराँव, कर्मा उराँव। तो नम्है इसन 15 गही तुरा रहचा नम्है खल्ले एंगने टूड़चकी रई, तो इंद्रजीत उराँवस टूड़चकादस। अन्नेम नीम 16वाँ गे नना, पुना खोर पुथी ने टूड़चकी रई, पीयूष लकड़ास, इंद्रजीत उराँव, नारायण उराँव, कर्मा उराँव। तो 16 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना संगी बगरो। तो अकय दव ईरका, जमो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगिया। पुना खोर पुथी भी ने टूड़चकी रई, तो इदी मानिम उतारा नम्है मनो कालो इंद्रजीत उराँवस दिम टूड़चकादस, है ना, ने टूड़चकी रई, तो इंद्रजीत उराँव साहेबस दिम टूड़चका रअदस। मानिम अकय दव। अन्नेम एरदत संगी बगरो, पुना खोर पुथी बीड़रा। हाँ, चल, पुना खोर एन्देर पुथी हिकी, कथडंडी पुथी हिकी, मानिम यशोदा कच्छप मानिम उतारा नना हेलरकी रई। तो पुना खोर पुथी बीड़रा संगी बगरो एका ईस्वी चान नू? 1986 और 1978 बरआ लगी, एरा हेलरकदन एन। 17 नंबर ऑप्शन रई नम्है 1986, 1968, 1886, 1917। पंची 1986 कथडंडी पुथी तली। मानिम 17 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो 1986 मनो कालो, है मला। इद हिकी नम्है कथडंडी पुथी हिकी, है मला, और कथडंडी पुथी हिकी, और इदिन भी टूड़कादस इंद्रजीत उराँव साहेबस, है मला। और इद एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, तो 1986 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू, तो 1986 ईस्वी चान नू इदी गही मानिम उतारा मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो 1986 ईस्वी चान। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 18 नंबर एरदत, 18 नंबर एरदत, बैसकी एका पिंजका तली तेंगा। बैसकी एका पिंजका तली तेंगना रई, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका। बैसकी एका पिंजका हिकी तेंगना संगी बगरो, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका। अंजु रीना बरआ लगी गोट पिंजका, C बरआ लगी, एरा हेलरकदन, जमुर कमेंट ननके। तो बैसकी एका पिंजका मनो कालो कमेंट नना रई। ऑप्शन रई मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोट पिंजका, नामे पिंजका। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, बैसकी एका पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, C मनो कालो, गोट पिंजका तली, है मला, एका पिंजका तली, गोट पिंजका तली। गोट पिंजका यानी समूहवाचक, है मला। बुझरा बुझरा बचना रई। अन्नेम नम्है एरदत संगी बगरो 19 नंबर नू रई नम्है, 19 नंबर नू रई, परता एका पिंजका तली तेंगना रई, परता एका पिंजका तली तेंगना रई, मनगुन पिंजका, फिर गोट पिंजका, दरब पिंजका, गैरा पिंजका। एन्देर मनो कालो, परता एका पिंजका मनो कालो संगी बगर, अदिन कमेंट नक तेंगना रई, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, गैरा पिंजका। सरोज कुमारी नामे पिंजका बआ हेलरकी रई, और चंदा एक्का परता गोट पिंजका बआ हेलरकी रई, और अंजु रीना गही D बरआ लगी, लिटिल आयुष D, पंची गही D रई, यशोदा गही गैरा पिंजका रई, सुषमा टोप्पो गही गोट पिंजका रई, सुषमा टोप्पो गही एरा हेलरकदन एन। तो परता एका पिंजका हिकी संगी बगरो। बिमला गही ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ हेलरकी, एरा हेलरकदन, परता नामे पिंजका हिकी। चले गुचा एरा संगी बगरो, तनी सुना निम्है कंफ्यूजन मना हेलरकी रई, एरा हेलरकदन, जा कंफ्यूजन नाम गेच्छा बोंगतादत, है मला। ए मुरुख सेब्बा रई ईद पिंजका, पिंजका मुरुख सेब्बा रई, है मला। एकासे तनी तनी जोक जोक संगी बगर एरा हेलरकदन जे कंफ्यूजन रई, तो पिंजका गही एवंदा डाँड़ा मनी संगी बगरो, तो पिंजका गही पंचे गोटंग डाँड़ा मनी, है मला। एवंदा डाँड़ा मनी, तो पंचे गोटंग डाँड़ा मनी। अब नाम एरदत गुचा इसन, नम्है कंफ्यूजन जब भी मनी, एका उल्लम भी मनी, तो नम्है मनी नामे पिंजका नू मनी, और एन्देर मनी, और मनी गैरा पिंजका नू मनी, है मला। गैरा पिंजका नू और नामे पिंजका नू। इन्ना एरा ले होआ संगी बगरो, ई ईरका के बाद तेंगा चलदन, ई पिंजका, गैरा पिंजका और नामे पिंजका की कंफ्यूजन गेच्छा बोंगो कालो, है मला। चल नामे पिंजका मने नीम इदिन अख़के संगी बगरो का एक वचन, एक वचन जेतना भी चीज बरो, आद नम्है नामे पिंजका नू चील बरो, है मला। हाँ, यशोदा कच्छप मानिम बरआ लगी। आर्मी लवर समझा चिआ बआ हेलरकदस 18-19। मानिम समझोन चोन, बुझवा चिआ हेलरकदन अक्कुन है मला। फांसी टुंगरी रओ होले नामे पिंजका। मानिम, यशोदा के बरआ लगी मानिम। तो अन्नेम एरा इसन अक्कुन इदिन बुझवाना गे चूट नलदन संगी बगरो, अदिन नीम एरा इसन, अगर नम्है नामे पिंजका एका बारी मनो अदिन नीम एरा इसन अख़ा लेवा। तो नामे पिंजका एका बारी एक वचन रओ संगी बगरो, है मला, एका बारी एक वचन रओ, आ बाकी नीम नामे पिंजका नू बाकी एकदम बेधड़क, और एका बारी नम्है बहुवचन रओ, एका बारी नम्है बहुवचन अख़तारओ, आ बाकी नीम एन्देर ननके, आ बाकी नीम गरा पिंजका नू लगवा के। हाँ, जैसे कि अक्कुन नीम एरा संगी बगरो, अक्कुन मान के चला, अगर नाम अक्कुन बआ हेलरकदत, इसन मंजक रओ ओन तरा नामे पिंजका और ओन तरा मंजक रओ नम्है इसन गरा पिंजका। तो इसन नाम ओन गुसन एरदत संगी बगरो, इसन नाम ओन गुसन एरदत, इसन एरा लेवा एकासे का नाम अक्कुन बाचकत, नाम बाचकत परता। तो परता एक वचन थोड़ी बरआ लगी, परता एक वचन नू मल बरआ लगी, परता बहुवचन नू। काहे कि परता बाचका के खेवा नमा गे ओन्टे कला परता के पैत नू मल अख़तारआ लगी, ओन्टे कला परता मने ढेरे बग्गे परता अक्कुन अख़तारआ लगी। तो ईद मंजक रओ बहुवचन। यानी देखा तरा चिल कालो, ईद चिल कालो नम्है ईद गरा पिंजका तरा। अन्नेम एन बओन चोन कि एन बीर बुधु भगत। अब बीर बुधु भगत बआ हेलरकदन, तो बीर बुधु भगत बआलदन तो ओन्टे कला आलस गही नामे तरा काला लगी, है मला, ओन्टे कला आलस गही पैत नू अख़तारआ लगी। तब इसन नम फिर ईद मनो कालो एका तरा, ईद मनो कालो नामे पिंजका तरा, ईद एका तरा मनो कालो नामे पिंजका तरा मनो कालो। एन्नेम एन अगर एन फिर बाचकन चिकन कि एन गा बाचकन अक्कुन कि एन बाचकन परता, तो नीम बओर कि गरा पिंजका सर, लेकिन एन इदिनुम बओन कि सिलागामी परता, सिलागामी परता एका पिंजका हिकी, तो सिलागामी परता। अब एन एन्देर मना लगी, अब एन ओन्टे कला परता गही पैत नू एन बआ हेलरकदन, है मला, तब ईद इतरा नामे पिंजका बरओ इसन, है मला, इतरा नामे पिंजकन बरओ। काहे कि सिलागामी परता, यानी एन ओन्टे कला परता गही पैत नू बआलदन, लेकिन जैसे ही एन परता बआ हेलरोन, अद एन्देर मनो कालो, इतरा चिल कालो, है मला। हाँ, मानिम उतारा बरआ हेलरकी रई, इसन एरा हेलरकदन पंची, बीर बुधु भगत, हिमालय परता, कार्तिक उराँव, इबड़ा नामे पिंजका तली। हाँ, तो मानिम, जैसे नाम इदिन एन्ने बआ सकदत संगी बगरो, अगर नामे होअर की बआ हेलरकदत, आद इतरा मनो कालो नामे और एक वचन नू बरआ हेलरकी रई, एक वचन नू बरआ हेलरकी रई, मेन कत्था अदिन नीम बुझुरआ कला, एक वचन नू बरआ लगी, यानी नामे पिंजका मनो कालो, और गरा पिंजका यानी बहुवचन नू बरआ लगी। जैसे परता बआलदन ईद गरा पिंजका, अल्ला बाचकन चिकन गरा पिंजका, आलर बाचकन चिकन गरा पिंजका, है मला। लेकिन अदिन ओन्टे कला आलर गही पैत नू बाचकन चिकन होले अदिन कालो नामे पिंजका मनो कालो। इदिन इसन अख़ना रई। और मुरुख से बरई या एन्ने हूँ एन्दरा भी ओत्था कत्था मल्ला, बस इदिन निमा गे एकटी खाली बुझुरना रई का, जब ढेरे बग्गे आलर गही पैत नू, जैसे एन बओन कि अड्डो, अब अड्डो नू ओन्टे कला अड्डो गही पैत नू मल बआ, गरा पिंजका नू चिल कालो, है मला। अन्ने। लेकिन ओन्टे कला गही पैत नू बओन होले आद इतरा नामे पिंजका चिल बरओ। एकासे का सिलागामी टुंगरी, फांसी टुंगरी, बीर बुधु भगत, कार्तिक उराँव, इबड़ा होरमी एन्देर मनो कालो नामे पिंजका नू, काहे कि ओन्टे कला आलर गही पैत नू अख़तारआ लगी या ओन्टा आलस गही पैत नू नाम बआ लगदत। अदी चलते। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगरो, मुन्द मेन्ता नाम एरदत। अब फिर इसन एरा पिंजका तिम नम्है एरा हेलरकदन 20 नंबर मेन्ता नम्है पिंजका तिम रई, एका पिंजका तली, खद्दर, खद्दर एका पिंजका तली संगी बगरो। चले अक्कुन निम्है कमेंट बरओ अदिन एरा कि एन बुझुरओन कालोन का नीम बुझुरकर की मल बुझुरकर से। चल नीम कमेंट नना जमोर, खद्दर एका पिंजका तली। कमेंट जमोर ननके संगी बगरो, अगर बुझुरकर होले दव उतारा बरओ होले एन गा दवेम और मल उतारा बरचा होले एन बओन कि मल बुझुरकर और फिर एंगा फिर एक बार समझाना मनो। अदी चलते एक बार नीम कमेंट ननके जमोर, खद्दर एका पिंजका तली। नामे पिंजका, गरा पिंजका, गोट पिंजका, मनगुन पिंजका। खद्दर एका पिंजका मनो कालो, अगर अक्कुन जमोर गही मानिम उतारा बरचा होले एन अख़ोन कालोन का नीम जमोर बुझुरकर केरकर। और फिर एंगा गे और ओन खेमा तेंगना मनो कालो। तो एन एरा लगदन अक्कुन जता जमोर गही B बरआ लगी गरा पिंजका। पंची गही भी गरा पिंजका। जमोर कमेंट ननके B। चले, तब अक्कुन एंगा भी कंफर्म मंजा केरा, नीम भी कंफर्म अक्खर केरकर। हमला मुरुख से बाई टॉपिक हकी। नीम मल बचार की तनी इदिन ओत्था ननो चोर लिख संगी बगरो। खद्दर एका पिंजका हकी, तो खद्दर नम्है मनो कालो पिंजका ना है, मला इदिक मानिम उतारा मनो कालो गरा पिंजका, जे कि निम्है जमो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम एरा संगी बगरो 21 नंबर, जे का अक्कुन ख़ोख़ा तरम मेन्ता मंजकी चा, अइय्या नाम इदी गही उतारा नंजका रहचकत है मला। पुना खोर एन्देर पुथी तली? पुना खोर एन्देर पुथी तली? ऑप्शन रई, कथडंडी, डंडी, कथटूड़, कथखीरी। गोठ अरा गरह नू फरक सरोज बआ हेलरकी रई। 21 गही A बरआ लगी कथडंडी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो कथडंडी। अच्छा चले, अक्कुन गोठ नू गोठ भी एन्नेम से बरई। कथडंडी बरआ लगी मानिम। अच्छा, इदिन जे गोठ अरा गरह नू जे फरक बआलदर, एन अदिन, ये अक्कुन इदिन मुंजर की इदिन ख़ोख़ा इदिन तेंगालदन मा। तो इदिन नम्है गुचा एरदत अक्कुन 21 नंबर, पुना खोर एन्देर पुथी तली, तो पुना खोर मनो कालो संगी बगरो कथडंडी पुथी, जेका अक्कुन भी नाम ख़ोख़ा नू ईरका रहचकत अक्कुन है मला। 21 नंबर गही मानिम उतारा मनो कालो नम्है A, कथडंडी पुथी हिके है मला, इदिन अक्कुन नाम ईरका रहचकत। तो इदी गही मानिम उतारा A मनो कालो। अन्नेम नाम 22 नंबर एरदत संगी बगरो, 22 नंबर, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़की रई। कमेंट ननक तेंगके संगी बगरो, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़चकी रई। ऑप्शन रई नारायण भगत, नारायण उराँव, शांति खलको, अल्बिनुस मिंज। इदी कमेंट ननके 22 नंबर, ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की ने टूड़चकी रई। ऑप्शन रई नारायण भगत, नारायण उराँव और शांति खलको, अल्बिनुस मिंज। तो B बरआ लगी एरा हेलरकदन संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की टूड़चकी रई संगी बगरो, तब इदी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तब इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, डॉक्टर नारायण उराँव है मला। अब नीम डॉक्टर नारायण इसन भगत भी रई और डॉक्टर नारायण उराँव भी रई, तो नीम मल सोच संगी बगरो का भगत चाहे उराँव ओन्टम मनो है मला। एकादा नुम लाचा ना भगत भी लाचा तब कोई दिक्कत मल्ला। एन्ने अमके सोचा कहे कि भगत लो चले बहुत दिक्कत मनो कालो है मला। इसन ने टूड़चकी रई, तो डॉक्टर नारायण उराँवस टूड़चकादस, जैसे कि पद्दस कन रई, तो सैंदा रई संगी बगरो है मला। तो ई नम्है तोलोंग सिक्की रई, इदी गही आविष्कार एका ईस्वी चान मंजा संगी बगरो, अदिन कमेंट ननक नीम तेंगके। तोलोंग सिक्की गही आविष्कार एका ईस्वी चान मंजा, अदिन कमेंट ननक तेंगके संगी बगरो। तोलोंग सिक्की गही आविष्कार एका ईस्वी चान मंजा, अदिन कमेंट ननक तेंगके। निकिम पंची 1997 और सुशांति 2004। ग्राफिक्स ऑफ तोलोंग सिक्की, तोलोंग सिक्की गही आविष्कार एका ईस्वी चान मंजा, अदिन कमेंट ननक तेंगके। 1997, 2004, 2003 हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। तो गुचा संगी बगरो, अब एन इसन भी तनी सुना कत्था इदिन भी तेंगदन चिदन संगी बगरो का नीकिम भी एरा संगी बगरो, अगर मास्टर गही तैयारी नना हेलरकदर होले अबड़र ई कत्थन दव कुना बुझुरके। निर्मल मिंज 2009 हूँ बअर कादस, 1997 भी, 2004 हूँ बअर केरी। गुचा ई कन्फ्यूजन गेच्छा नाम बोंगतादा चिदत इन्ना के बात ते। नेकिम मास्टर गही भी तैयारी नना हेलरकदर संगी बगरो, होले नम्है तोलोंग सिक्की रई, अदिन नीम बढ़िया से अक्के कालके है मला। काहे कि अब तोलोंग सिक्की नम्है कुँड़ुख़ नू बचआ गे, टूड़ा बचआ गे स्टार्ट मंजा केरकी रई, ओरे मंजकी रई, हुरमी गुसन मुरुख धरी एकदम जोरदार से तोलोंग सिक्की बचना मना लगी। तो इदिन एरा संगी बगरो, नम्है तोलोंग सिक्की एका ईस्वी चान नू अब ने टूड़चकी रई अदिन गा अक्कर एरकर डॉक्टर नारायण उराँवस एस्ता तलदस सैंदा और अन्नेम एरा इसन ईद एका ईस्वी चान नू, मतलब इदिक आविष्कार मंजा संगी बगरो, तो इदिक मानिम उतारा मनो कालो 2003, एका ईस्वी चान नू, तो 2003 नू संगी बगरो है मला। और नाम इदिन एरोत का एका ईस्वी चान ती इया मैट्रिक गही बीड़ना टूड़ना ओरे नंजर संगी बगरो, तो 2009 ईस्वी चान नू पहली बार मुन्द खेवा ओरे नू इदिन इसन हनी मैट्रिक गही बीड़ना टूड़चकर रहचर तोलोंग सिक्की नू 2009 ईस्वी चान नू है मला। फिर 2016 ईस्वी चान ते, 2016 ईस्वी चान ते नम्है सरकार तरले भी परमिशन ख़क्खरा केरा और हुरमी स्कूल ते 2016 ईस्वी चान ते ओरे मंजा केरा तोलोंग सेक्की गही बिड़ना नीम चिआ ओंगदर, है मला, हुरमी स्कूल ते, मतलब अलाव नंजा चिच्चा सरकार भी, का नीम तोलोंग सेक्की ते बिड़ना, कुँड़ुख़ बिड़ना चिआ ओंगदर, है मला, परीक्षा चिआ ओंगदर। जैसे नाम तोलोंग उइया लक्कत मला, जैसे हिंदी उइया लक्कत, मैट्रिक नू एन्ने, तो मैट्रिक नू नाम इदिन भी मेन सब्जेक्ट होअर की इदिन नाम चिआ सकदर, हुरमिन अलाव नंजा चिच्चा, है मला, सरकार भी। तो तोलोंग सेक्की जामोर गे अख़ना मनो, है मला, जामोर गे। जे कि तोलोंग सेक्की एन बआलदन तो ढेर बग्गे आलर गही मेद्दोन भी बरआ लगी कि एकासे तोलोंग सेक्की मनी, और बहुत आलर गे एकदमे मा बरआ लगी। होले अबड़र तेंगदन चिदन, इसन एरा नम्है एन्ने तोलोंग सेक्की टूड़री इसन एरा। इदिन अक्कुन एन बओन निमन, कि इद इसन एन्दरा टूड़चकादन। होले नीम बओर कि P टूड़चकादय सर। लेकिन P Eid मल्ली, है मला। ईद P मल्ली, इ, ए, उ, ओ, एन्ने, एन्ने मनी नम्है, है मला, तोलोंग सेक्की नू। तोलोंग सेक्की नू एन्ने मनी। इ, ए, उ, ओ, आ, आ, एन्ने मनी, है मला, एन्ने। उर्दू जैसन निमा गे लग्गो। तो ओरे नू एन्ने लग्गी टेंशन जैसा, लेकिन फिर धीरे धीरे, धीरे धीरे बढ़िया मना हेदी। हाँ, मानिम यशोदा कच्छप बआलगी 2009 ईस्वी चान ते, हाँ, पहली बार ओरे नू 2009 ईस्वी चान ते मैट्रिक गही बिड़ना टूड़चर। और अन्नेम नम्है तोलोंग सेक्की एकासे मनी, तो एरा नम्है हिंदी नू पढ़चकदत का, खा, गा, घा संगी बगरो, लेकिन नम्है तोलोंग सेक्की नू मनी पा ती स्टार्ट मनी एरा। प, फ, ब, भ, एन्ने, एन्ने करके स्टार्ट मनी, है मला, प, फ, ब, फिर उसके बाद इसन नम्है एरो कालो भ, एन्ने करके ओरे मनी। तो इदिन नमा गे अख़ना मनो, है मला, अख़ना मनो, नम्है प, फ ते स्टार्ट मनी। और प से नम्है एन्दर मनो कालो, पपला, फ से फसरी, एन्ने बेसे बचना मनी। धीरे धीरे केरमे केरमे होरमर अख़ोर और जामो संगी बगरन बओन का पुथी गुट्ठी एन्दर की तनी मनी टूड़ना बचना भरी नमा गे तोलोंग सेक्की। चल अब गुचा संगी बगरो मुन्द मेन्ता तरा बटरदत नाम। 23 नंबर एरदत संगी बगरो। ईद मंजा केरकी चौला। हाँ, 23 नंबर एरदत। फग्गु चंदो पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। फग्गु चंदो पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। 2001, 2002, 2003, 2004। इदी गही उतारा कमेंट ननके। फग्गु चंदो पुथी एका ईस्वी चान बीड़रा संगी बगरो अदिन कमेंट ननके। ऑप्शन रई कुँड़ुख़ का, मा, 2001, 2002, 2003, 2004। 23 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट ननके। फग्गु चंदो पुथी एका ईस्वी चान बीड़रकी रई, कमेंट ननके संगी बगरो जामोर। 23 नंबर ऑप्शन रई 2001, 2002, 2003, 2004। तो अकय दव एरा हेलरकदन जामो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। फग्गु चंदो पुथी एका ईस्वी चान बीड़रा। हाँ, यशोदा कच्छप मानिम उतारा नना लगी 2004 नू प्रोफेसर महावीर उराँव अरा चौठी उराँव गही टूड़चका तली, है मला? उराँव गही टूड़चका तली। प्रोफेसर महावीर उराँव अरा प्रोफेसर चौठी उराँव गही टूड़चका तली, है मला? तो मानिम 2004 ईस्वी चान नू। अन्नेम नाम एरोत संगी बगरो 24 नंबर, कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही नामे तेंगा। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही नामे तेंगा। जिता उराँव, जितु उराँव, 23 गही C मल मनो कालो, 23 गही D मनो कालो, 2004 ईस्वी चान नू, है मला? अन्नेम कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही नामे तेंगा, जिता उराँव, जितु उराँव, सीता उराँव, सीतामुनी उराँव। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास टूड़ुस गही नामे तेंगा, जिता उराँव, जितु उराँव, सीता उराँव, सीतामुनी उराँव। तो 24 गही मानिम उतारा एन्दर मनो कालो संगी बगरो, कमेंट ननके। जिता उराँव, जितु उराँव, सीता उराँव, सीतामुनी उराँव। तो जितु उराँव 2005 नू बीड़रा मानिम। तो कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास पुथी टूड़ुस गही एन्दर नामे रई, तो जितु उराँव नामे रई संगी बगर। जितु उराँव और एका ईस्वी चान नू बीड़रा ई पुथी, तो 2005 ईस्वी चान नू मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा 25 नंबर एरदत संगी बगरो, अड्डो एका पिंजका तली तेंगा। अड्डो एका पिंजका तली तेंगा संगी बगरो, गोठ पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गेरा पिंजका। अड्डो एका पिंजका हिके संगी बगरो, अदिन कमेंट नक तेंगना रई 25 गही। तो जामो संगी एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी। D, D, D बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो अड्डो एका पिंजका हिकी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो एका पिंजका, गेरह पिंजका मनो कालो, है मला, गेरह पिंजका। तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, अड्डो एका पिंजका हिकी, तो ईद गेरह पिंजका हिकी, इदिक मानिम उतारा D मनो कालो। अकय दव, अन्नेम नाम एरदत संगी बगरो, अन्नेम नाम एरदत इसन, 26 नंबर एरदत संगी बगरो, 26 नंबर, ओड़ा एका पिंजका तली तेंगा, ओड़ा एका पिंजका तली तेंगनर संगी बगरो, ऑप्शन रई, गोठ पिंजका, गेरह पिंजका, मनगुन पिंजका, नामे पिंजका। त ओड़ा नम्है एका पिंजका मनो कालो कमेंट ना। ओड़ा एका पिंजका तली, गोठ पिंजका, गेरह पिंजका, मनगुन पिंजका, नामे पिंजका। झारखंड आदिवासी B उतारा नना हेलरकदस। गेरह पिंजका ओड़ा। तो मानिम संगी बगरो, ओड़ा नम्है एका पिंजका तली, तो ओड़ा हिकी संगी बगरो, गेरह पिंजका हिकी। जम्मोर गही मानिम उतारा मना हेलरकी रई, बस खाली ओन्टा निम्है कन्फ्यूजन रई, का निम्है रई का गोठ पिंजका रओ, होले एकासे मनो सर। है मला, गोठ पिंजका रओ, त एकासे मनो, जे अदिन भी अक्कुन एन कन्फ्यूजन गेच्छा ननोन दिम चिओन, है मला। ओड़ा एका पिंजका तली तेंगना रई। तो निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, इदी गही निम्है मानिम उतारा बरचा संगी बगरो, B बरचा गेरह पिंजका। मानिम संगी बगरो, जम्मोर गही मानिम उतारा बरचा, मुरुक बेस। अन्नेम नाम एरदत 27 नंबर संगी बगरो, 27 नंबर एरदत नाम। इन्नेलन्ता पुथी टूड़ुस गही, टूड़ुस ने तली, इन्नेलन्ता पुथी टूड़ुस ने तली। ऑप्शन रई, बिहारी लकड़ा, नारायण उराँव, इग्नेस कुजूर, जीतू उराँव। कमेंट ना संगी बगरो। इन्नेलन्ता पुथी टूड़ुस गही नामे कमेंट नना। इन्नेलन्ता पुथी टूड़ुस गही नामे कमेंट नना रई। तो झारखंड आदिवासी C बरआ लगी। 27, इग्नेस कुजूर, कुँड़ुख़ उपन्यास पुथी हिके, 1962 ईस्वी चान नू बेंड़रा। मानिम करेक्ट उतारा नंजकी रई पंची कुमारी एरा हेलरकदन एन। तो इन्नेलन्ता पुथी गही टूड़ुस ने तली, तो बिहारी लकड़ा, नारायण उराँव, इग्नेस कुजूर, जीतू उराँव। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदिक मानिम उतारा मनो कालो अंजेला टीप रई, हाँ। तो इन्नेलन्ता पुथी टूड़ुस गही नामे इग्नेस कुजूरस तलदस संगी बगरो, एका ईस्वी चान नू टूड़चस, तो 1962 ईस्वी अबड़ा बेड़ा नू टूड़चका रई, है मला, पुथी एका ईस्वी चान नू, तो 1962 ईस्वी अबड़ा बेड़ा चान नू आ खेमा टूड़चका रई पुथी, है मला। और इया ई पुथी नू एवंदा टीप रई संगी बगरो, ई पुथी नू एवंदा टीप रई, तब इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना तो। पंचे उतारा बरआ लगी एरा हेलरकदन जम्मो संगी बगर गही। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो पाँच गो, है मला। और ये पाँच गो एकदा एकदा रई संगी बगरो, अदिन भी बाचके लेहोके तनिकुना, है मला, अदिन भी बढ़िया से बाचके लेहोके। इन्नेलन्ता पुथी उसे भी बचना रई, या पाँच गो टीप अबड़ा हुरमिन बढ़िया से दव कुना बचके ले होके। अन्नेम एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत गुचा, या पाँच गो टीप रई, पाँचों टीपन भी बढ़िया से अक्के ले होके मान दव कुना। अन्नेम गुचा इन्ना ता ईद नम्है लास्ट ता रई, पंचे टीप रई मानिम। ये तो ब्रेकनेस्ट एथरा लगी संगी बगरो, ई मेन्ता नन्तारो का मल नन्तारो। कोई बात मा, इन्ना चलिएम बरचकी रई तो एंग्है सड्डन मेना उतारा ननके संगी बगरो नीम है मला। एंग्है सड्डन मेना उतारा ननके चिके मल मेनो तो, मेंदरो तो, गुचा एरदत, अहलाद तिर्कीस गही कुन्दुरना ईस्वी चान तली संगी बगरो। अहलाद तिर्कीस गही, अहलाद तिर्कीस गही कुन्दुरना ईस्वी चान तली 1974 ईस्वी, 1927 ईस्वी, 1917 ईस्वी, 1921 ईस्वी चान। अहलाद तिर्कीस गही कुन्दुरना उल्ला हिके संगी बगरो कमेंट नना। 1974 ईस्वी, 1927 ईस्वी, 1917 या 1921। अहलाद तिर्कीस गही। लोहरदगा जिला मानिम। तो जम्मो संगी बगर ही मानिम उतारा बरचा, अहलाद तिर्कीस कुन्दुरना ईस्वी चान एकदम मनो कालो, तो 1917 मनो कालो, है मला, एका ईस्वी चान, तो 1917 ईस्वी चान नू। अन्नेम एरदत संगी बगरो, मुरुख सेब्बा सेब्बा मेन्ता रई, चाँड़े चाँड़े उतारा ननके चिके, अहलाद तिर्कीस गही एका जिला तली, अहलाद तिर्कीस गही एका जिला तली, लोहरदगा, गुमला, राँची, लातेहार, लोहरदगा, गुमला, राँची, लातेहार। झारखंड आदिवासी और झारखंडी आदिवासी रई। ए उतारा नना हेलरकदस, जम्मोर कमेंट ननके संगी बगरो, अहलाद तिर्कीस गही एका जिला तली अदिन कमेंट ननके। लोहरदगा उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो अहलाद तिर्कीस गही एकदा जिला तली संगी बगरो, तो ई तली नम्है लोहरदगा है मला, एकदा तली तो लोहरदगा। जे निम्है हाल रई, अन्नेम एंग्है हाल रई संगी बगरो, एंग्है भी इसन ब्राइटनेस लेखा बढ़िया से मल एथरई, तो निमक तो एन अख़ते रअदन होते कि एकासे एथरआ लगी होते। पहें सड्डा मेनर की उतारा ननके संगी बगरो है मला। सेरेंगहातू लोहरदगा मानिम, अन्नेम नाम एरदत संगी बगरो इसन, चौथा नंबर नाम एरदत। चौथा नंबर नू नाम एरदत संगी बगरो, अहलाद तिर्कीस एन्देर अतख़ा कागद टूड़का रअदस। अहलाद तिर्कीस एन्देर अतख़ा कागद टूड़का रअदस संगी बगरो। सरना फूल, बोलता, आदिवासी, एजरआ। कमेंट ननके, अहलाद तिर्कीस एन्देर अतख़ा कागद टूड़का रअदस। सरना फूल, बोलता, आदिवासी, एजरआ। तो इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। बोलता बरआ लगी एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही। तो मानिम दव उतारा बरचा संगी बगरो, अहलाद तिर्कीस एन्देर अतख़ा कागद टूड़चकादस, तो आस बोलता अतख़ा कागद टूड़चकादस, है मला, बोलता। अन्नेम पाँचवा नंबर, 1949 ईस्वी चान नू ईस गही एन्देर पुथी बीड़रा। तो अहलाद तिर्कीस गही दिम संगी बगरो, 1949 ईस्वी चान नू एन्देर पुथी बीड़रकी संगी बगरो, सिंदरी, इन्नेलन्ता, कुँड़ुख़ सहिया कत्थायन, सरना। एन्देर पुथी बीड़रकी कमेंट ननके। 1949 ईस्वी चान नू ईस गही एन्देर पुथी बीड़रा, सिंदरी, इन्नेलन्ता, कुँड़ुख़ सहिया कत्थायन, सरना। तो C उतारा बरआ लगी एरा हेलरकदन निम्है। जम्मो संगी बगर कमेंट ननके। पंची मानिम उतारा बरआ लगी, इदिंग मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, है मला, C मनो कालो, कुँड़ुख़ सहिया पुथी, कुँड़ुख़ सहिया पुथी बीड़रा, इद एन्देर पुथी हिकी, कत्थन हकीकत। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, छठा नंबर एरदत नाम, 6 नंबर नू, धुमकुड़िया अतखा कागद एका ईस्वी चान ती ओथरआ हेल्लरर। तो धुमकुड़िया अतखा कागज एका ईस्वी चान ती ओथरआ संगी बगरो, 1949, 1950, 1982, 1917। तो एका ईस्वी चान ती ओथरआ संगी बगरो, अदिन कमेंट नक तेंगके। धुमकुड़िया अतखा कागज एका ईस्वी चान ती ओथरआ हेल्लरर। 1949, 1950, 1982, 1917। 1949, 1952 बरआ ली, 1900, तो इसका मतलब अक्कुन नीम इसन निम्है गुसन दू गो रई, कम से कम अइय्या नू ओन्टा नना कम से कम, है मला। 1949 से 52 नीम नन्दर, एडवांस उतारा नन्दर एकदम। तो निम्है A और B, इसका मतलब दुयो चिलकालो, दुयो निम्है उतारा मनो कालो। हाँ, ठीक रई, तो 1949 से 1952 बआ ओंगदत एन्ने अत्रा हूँ काला ओंगी, पहें इसन ऑप्शन निम्है एन्दरा मनो कालो, धुमकुड़िया अतखा कागज एका ईस्वी चान ओथरआ हेल्लरर। तब इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो अदिन कमेंट नन्ना रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 1950 मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा तब नम्है एन्दरा मनो कालो 1950 मनो कालो ईद। एकासे नीम एरा संगी बगरो 1949 ईस्वी चान नू नम्है जे बोलता अतखा कागज रई मला आद उरखा लगिया। एका ईस्वी चान नू? 1949 ईस्वी चान नू। फिर आदिम नम्है केरमे केरमे और आगे काते केरर, फिर जे बोलता जे अतखा कागज उरखा लगिया मला आदिम बंद मंजा केरा, और उसके बाद धुमकुड़िया अतखा कागज ओथरआ हेलरा। तो जैसी बात एरा 1949 ता अइय्या नू बोलता उरखा लगिया, और 1950 नू एन्दरा उरखा हेलरा, तो 1950 नू नम्है धुमकुड़िया अतखा कागज उरखा हेलरा, है मला। हाँ, पंची कुमारी परफेक्ट आंसर नम्है 1950 मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा। अब इय्या भी नम्है 1950 से 52 एन्ने बआ ओंगदत, है मला, इय्या कोई डाउट मला। लेकिन अक्कुन ऑप्शन रई, अदिन नाम एरर कि नाम इय्या एन्दरा लगोत, तो 1950, तो 1949 चाहे 1950 एन्ने डाउट मल रहना चाहिए। नहीं तो अन्ने नीम किय्या ता एरोर, होले गा निम्है 1949 नीम धरोर पहली नंबर नू। तो 1949 होले मनो कालो गड़बड़, काहे कि 1949 ईस्वी चान नू बोलता अतखा कागज उरखा लगिया, फिर आदिम केरमे केरमे मुन्द केरा, कि बोलता बंद मंजा दकी उरखा हेलरा नम्है 1950 ईस्वी चान नू धुमकुड़िया उरखा हेलरा, है मला। तो अब कन्फ्यूजन दूर मंजा केरा होते, गेच्छा बोंगा केरा होते एन्ने भी। तो गुचा अब मुन्दा एरदत संगी बगरो। और धुमकुड़िया अतखा तो अख़ते रअदर ने ओथरआ लगिया, तो अहलाद तिर्कीस ओथरआ लगियस। अन्नेम एरदत नाम गुचा सतवाँ नंबर, 1982 ईस्वी चान नू एन्देर पुथी ओथरस, जे अहलाद तिर्कीस दिम रअदस, आस 1982 ईस्वी चान नू एन्देर पुथी ओथरस संगी बगरो। बोलता, खल्ली अयंग, चुरकी डहरे, कुँड़ुख़ कत्थअय कि फग्गु चंदो। सतवाँ नंबर गही मानिम उतारा कमेंट ननके। 1982 ईस्वी चान नू अहलाद तिर्कीस दिम एन्देर पुथी ओथरस। ऑप्शन रई बोलता, खल्ली अयंग, चुरकी डहरे, कुँड़ुख़ कत्थअय, फग्गु चंदो। पंची कुमारी गही सतवाँ गही चुरकी डहरे बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। चुरकी डहरे मानिम निम्है जामोर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, तो C मनो कालो, एन्देर मनो कालो, C मनो कालो, चुरकी डहरे कुँड़ुख़ कत्थअयन ओथरस, है मला, एन्देर पुथी ओथरस, तो चुरकी डहरे कुँड़ुख़ कत्थअयन पुथी ओथरस, यानी व्याकरण पुथी ओथरस। अन्नेम नम्है इन्ना ता लास्ट मेन्ता रओ संगी बगरो रई, इन्ना ता नम्है लास्ट मेन्ता रई। 1984 ईस्वी चान नू एन्देर पुथी ओथरस। अब फिर एरा संगी बगरो, 1984 ईस्वी चान नू नम्है अहलाद तिर्की साहेबस दिम रहचस, से एन्देर पुथी ओथरस। कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी, बोलता, आदिवासी, धुमकुड़िया। झारखंडी आदिवासी ए उतारा नना हेलरनर एरा हेलरकदन एन। तो नम्है आठवाँ गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके, 1984 ईस्वी चान नू एन्देर पुथी ओथरस संगी बगरो ख़ोंड़हा मझी। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 1984 ईस्वी चान नू ख़ोंड़हा मझी एन्देर ओथरस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो पंची 8 कुँड़ुख़ पुरखा खीरी पुथी। कुँड़ुख़ पुरखा खीरी पुथी ओथरस। तो मानिम, इदिन मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो कुँड़ुख़ पुरखा खीरी पुथी, है मला। और इन्ना तो नम्है इसन मुंजना रहचा, मुंजना गुसन अंड़सकत केरकत संगी बगरो, है मला। तो जामुर एक बार लाइक नना चिआ और अंड़सता चिआ, नाम 33 गो रअदत अक्कुन 33 गो लाइक अंड़सता चिआ, नीम मल नंजकदर अबड़र। और एन्दरा मेन्ता रई मेना संगी बगरो, इन्ना ता क्लास तो मुरुख बेस लग्गी, एंगा खुदे बेस लग्गी संगी बगरो। काहे कि हुरमी उतारा नीम मानिम चिच्चकर है मला। होरमर गे एकदम जामुर गे सही दिम उतारा बरचा, गलत तो एरा गे ख़क्खरा मा ख़क्खरा एसकन भी। तो एन्ने नू निम्है उतारा बरई मत एंगा भी मतलब तेंगना नू बअना एकदम दव लग्गी। है मला, एकदम मुरुख बेस लग्गी इन्ना ता क्लास। और निमा गे एकासे लग्गिया तंगआ गे कमेंट नना और तेंगा और एन्दरा बअना रई मेन्ना रई संगी बगरो होले भी कमेंट नना। नमा गुसन 2-3 मिनट बेड़ा रई और उसे भी कीड़ा लग्गा लगी होते जामुर गे, है मला। ओ, चले, सरोज कुमारी गही फरक तेंगना रई। किरण, क्लास गही टाइम, नम्है डेली क्लास मनी, एन्नेम कुँड़ुख़ क्लास मनी, नम्है डेली 7 बजे से 8 बजे तक मनी, है मला, 1 घंटा के मझी नू क्लास मनी कल नम्है। और सरोज कुमारी रई जे फरक तेंगा बअर की रई। अच्छा, नीकिम कमेंट नना तो संगी बगरो, नम गरह पिंजका नू और गोठ पिंजका नू नम एकासे फरक नना ओंगदत, एकासे चिन्हा ओंगदत। कमेंट नना नीकिम, और नीकिम गे एन्दरा मेन्ना गुट्ठी रई अदिन भी कमेंट नना। किरण भगत धैन बअर की रई, धैन बअदन एन भी। एका उल्लम 100 मेन्ता ओन्दरके हाई चिहुट ननोन। और नम्है ग्रुप रई संगी बगरो, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल ग्रुप, अइय्या ज्वाइन मनके कालके। एका उल्लम 100 मेन्ता अइय्यम ले ओन्दरोन, जीके जीएस जैसन, है मला। और नीकिम कमेंट ननके संगी बगरो, गरह पिंजका और गोठ पिंजका नू नम एकासे नम फरक ननोत, है। और इय्या बग्गे निम्है गे ओत्था चीज मल्ला, इय्या एकासे जा बग्गे ओत्था चीज मल्ला, काहे कि ओड़ा नम बअर करत मल्ला, तो ढेर, ढेर बग्गे जैसे ओड़ा की पैत नू ख़क्खरआ लगी। अक्कुन मेरा एन एकासे चिन्होन से अदिन एरा। सुना तिर्की। अच्छा, पाँच गो जे पुथी रई अदिन तेंगा चिआ बअर की रई। अच्छा, कोई बात मा, इदिन एन ख़ोख़ा नू तेंगोन चिओन, या तो शॉर्ट वीडियो कमआ का एन डालोन चिओन। चल रई। गरह और गोठ पिंजका चल रई। तो इसन नमा गे एरा इसन गोठ पिंजकन जैसन मोकन एरा। एन बाचकन चिकन इसन संगी बगरो ओड़ा। तो ओड़ा, इसन एरा ओड़ा बाचकन चिकन, तो ओड़ा एका पिंजका तली, तो कुँड़ुख़। तो ओड़ा एन इसन बाचकन चिकन संगी बगरो ओड़ा, तो ओड़ा नम्है, इदन कालो, तो इद नम्है कालो हनी गरह पिंजका नू, लेकिन ओड़ा नू मेना करे एन्ने बाचकन चिकन संगी बगरो, ओड़ा गुट्ठी, ओड़ा गुट्ठी बाचकन चिकन इदिन, होले एका तरा कालो, ओड़ा गुट्ठी, होले ईद चिल कालो नम्है, एन्देर चिल कालो, गोठ पिंजकन चिल कालो, एन बाचकन चिकन ओड़ा गुट्ठी, होले एन्देर चिल मनो कालो ईद, ईद नम्है मनो कालो, गोठ पिंजका नू चिल कालो। एन्नेम, एन्नेम इया अख़ना गे हन्ने रई, है मला? गरह जाति बोध और गोठ में समूह भीड़ का बोध होता है। हाँ, इद इसन और ओन्टा मानिम उतारा बरआ है कि इसन एरा हेलरकदन, महावीर उराँवस बढ़िया एकदम तेंगना गे चिहुट नलदस, गरह रई जाति गही बोध नन्ती है मला, और गोठ रई भीड़ गही बोध नन्ती, मानिम। और एन्नेम तो नमा गे अख़तारआ लगे है मला, जे गरह रई यानी जाति बाचा गा तेंदरा, जाति अख़ती, और गोठ रहत रई जात भीड़, समूह गही अख़तारआ लगे है मला। जैसे ओड़ा, ओड़ा भी नाम बअर कदत तो ईद नम्है काला लगी गरह पिंजका नू यानी जाति बाचा, जात भी ओन्टा मना हेलरकी रई, ओड़ा जात मना हेलरकी रई है मला। और अन्नेम नाम अक्कुन ओड़ा गुट्ठी, ओड़ा गुट्ठी बाचकत तेंदर मना लगी ढेर बग्गे ओड़ा गुट्ठी, यानी ईद गोठ नू ईद समूह गही पता चलता लगे है मला। अन्नेम नाम बओत अक्कुन जतरा, जतरा एन्देर मना लगी समूह गही पैत नू अख़तारआ लगी, जतरा एन्देर मना लगी समूह गही पैत नू अख़तारआ लगी। जतरा मने जतरा पैत अख़तारआ लगी का? मल मल अख़तारआ लगी। जतरा एन्देर मना लगी समूह तरा काता लगी, समूह अख़तारआ लगी। तो ईद मनो कालो, गोठ पिंजका मनो कालो एन्नेम। इया तो एन्ने बाचकन मला, मुरुख से बारे एकासे का जाति, जात तरा भी अख़तारई, जैसे कि अक्कुन बाचकन चिकन अड्डो, तो अड्डो भी एका तरा मनो कालो, अड्डो नम्है मनो कालो ग्रह पिंजका। लेकिन अन्नेम बंचोन कि अड्डो गुट्ठी, अड्डो गुट्ठी एका पिंजका मनो कालो, तब इतरा नम्है कालो गोठ पिंजका तरा, है मला। अन्ने जातरा, फिर जुलूस, जुलूस नू एन्दरा हन्ने अख़तारआ लगी का, जुलूस नू एन्दरा जाइत पाइत अख़तारई। फिर सेना गुट्ठी बआ ओंगदर, सेना नम्है कुँड़ुख़ नू बअनर फौद। तो ठीक रई संगी बगरो, फिर नम्है झारखंडी आदिवासी ग्रह पिंजका अड्डो, पूँप, मन, इबड़द मनो काला है मला। ओ, 9 बजे और ओन्टा क्लास मनी तो ठीक रई, तो अक्कुन तो क्लास एन बंद ननर कदर नम्है 7 से 8 बजे तक मनी तो कोई दिक्कत मल्ला है। तो ठीक रई, जम्मो संगी बगर इन्ना दव माखा और नेका गेम भी एन्दराम बअना रओ संगी बगरो, एन्दराम भी बअना रओ होले नीम कमेंट ननके चिके, वैसे भी एन कमेंट बचदन और अदिक रिप्लाई चिदन दिम है मला। और अक्कुन मुरुख टूड़ा बचा संगी बगरो, काहे कि कुँड़ुख़ गे बिड़ना अक्कुन मुरुख धरी मन्ने वाला रई, जैसे मास्टर गे मना हेलरकी रई, उत्पाद सिपाही गे मना हेलरकी रई, सचिवालय गे मना हेलरकी रई, तो मुरुख टूड़ा बचा अक्कुन कम से कम नीम 8 घंटा हंदरा लक्कर मा, होले 6 घंटा हंदरना स्टार्ट नना चिआ, है मला, कम से कम 6 घंटा, 4 घंटा एन्ने। और एन्ने भी ने जिम्मेदार आलर रअनर मा, ने नलख ननू रअनर, अबड़र गे नींद गुट्ठी, हंदरा गुट्ठी मल तुक्के, है मला। तो अक्कुन मुरुख बचा अक्कुन, 2-3 महीना खूब बचा रगड़ के। और जम्मो संगी बगरिन दव माखा और ओनकमा जोहार। लक्ष्मण उराँव दव माखा, आर्मी लवर बॉय दव माखा।